श्रीमद्भागवत अष्टम स्कंध ऊनविंश अध्याय शुक उवाच शुक कहन्ति मृदु वाणी शृण पाण्डव चूडामणि बळि जे असुरंक पति स्वभावे धर्मे शुद्धमति कुल आचार्य वाक्य शुणि धर्म अधर्म मने गुणी तुनि होइला क्षण मात्र शिथिले कंपमान गात्र क्षण के गुरु मुख चाहि बोलई शिरे कर देई बुढ़ीवाच भो गुरु सत्य तुम्भ कथा गृहस्थ धर्मर व्यवस्था जे धर्मे अर्थ काम जश वृत्ति सहिते जीवनाश एबे मु धने होई लोभी विप्रंकु केमंते लंघिवी सर्वदेवता विष्णु देहे ब्राह्मण देहे विष्णु रहे एक विप्रंकु वंचाइले ब्रह्मांड नाश जाई भोले मु प्रहल्लाद वंशे जात एकथा जगते विख्यात केमंते सत्यवाक्य कही कपट करी माया बही लंघिवी पाप कर्म बळे अजस लभी विषयळे सत्य उपरे धर्म नाही एकथा भूमि अछि कही सर्व अपराध सही पारे मिथ्यार हारे मुहि डरे अधर्म करन्ति जे जने नरके पड़न्ति से माने न डरे दुख पाराबारे नरके किबा मरण रे स्वस्थान भ्रष्टे नाही तप विप्रलंघने महापाप ए भूमि छाड़ी अंत काले मुहि गमिबी अंतराळे ए भूमि विप्र करे देई केमंते लंघिबई मुहि प्राणींक हिते साधु जन त्यजंती ए धन जीवन दधीची आदि ऋषि जेते पूर्वे जे साधव समस्ते पृथ्वी आत्मवश कले संगते किबा घेनी गले मोहर वंशर असुरे ए भूमि मध्ये जेते थिले से सर्व काले अस्त गले जस रहिला मही तले समरे जेवीरे पशन्ति आत्मविचार न करन्ति जे तीर्थे त्यजन्ति शरीर स्वधर्मे करन्ति विचार जे सत पात्रे द्यन्ति दान से सर्वे सात्विक जीवन ए सत्य धर्म दूर करी तुम्भ वचन मने धरी ए मोर शरीर नथिव एथकु साक्षी सदाशिव ब्रह्मार वंशे जात हुई एमंत कह काहीं पाई निश्चय धरणी देवी दान एथकु साक्षी भगवान वेद विधान जे जानन्ति आत्मा को सर्वभूते चिंती अनेक यज्ञ मते चिंती जार चरण न लभन्ति से हरि मोते दया करु अथवा शरीर संहारु तहीं की चिंता मोर नाही विप्रे धरणी देवी मुहि अधर्व मार्गे जेबे मोते विप्र मारिब कोप चित्ते ए ब्रह्म तनु इष्ट मोर मुत ए हार निर्भयीर छद्मे ब्राह्मण रूप धरी विष्णु मो संगे वाद करी जेबे मारिबे युद्धे मोते मोत हूँ धन्य के जगते व्यास तनय कहे धीर शुण परीक्ष महीधर शुकोवाच एमंत शुणी बळी मुखे से भृगु सुत मने दुखे बळीर सत्य कल्प देखी क्रोधे अरुण कला आखी कटाक्ष नयने अनाई मुखे की अनल जलई निर्घाते कंपित निश्वासे बळी की साप देला रोसे शुक्रोवाच तू सत्य संधन रूपमणि मोहर महिमा न जानी गर्भ वहिलु जेबे दुष्ट सर्वसंपदु हुआ भ्रष्ट
ଏମନ୍ତେ ଗୁରୁ ଶାପ ପାଇ ଧରଣୀ ଦାନେ ମନ ଦେଇ ବାମନ ବେନି ପାଦ ଧରି ବିଧି ପୂର୍ବକ ପୂଜା କରି ବଳିର ପତ୍ନୀ ବିନ୍ଧ୍ୟା ବଳି କଣ୍ଠେ ଭୂଷଣ ରତ୍ନମାଳି ଉଦକେ ପୂର୍ଣ୍ଣ ଘଟ ବେଗେ ଘେନି ମିଳିଲା ସ୍ୱାମୀ ଆଗେ ବଳି ବାମନ ପାଦ ଯୁଗେ ଜଳ ଢାଳିଲା ନେଇ ବେଗେ ପାଦ ଉଦକ ଘେନି ଶିରେ ଆନନ୍ଦ ପୁଲକ ଶରୀରେ ଯେ ଜଳ ଭୁବନ ପାବିନି କାନ୍ତ କାମିନୀ ଶିରେ ଘେନି କୃତାର୍ଥ ହୋଇ କର ଯୋଡ଼ି କିଙ୍କର ପ୍ରାୟ ପାଦ ପଡ଼ି ଆନନ୍ଦ ସାଗରେ ବୁଡ଼ିଲେ ଶୂନ୍ୟେ ଯେ ଦେବେ ଯେ ଦେଖିଲେ ଗନ୍ଧର୍ବ ଗଣ ବିଦ୍ୟାଧର ସୁସିଦ୍ଧ ଚାରଣ କିନ୍ନର କରନ୍ତି ଜୟ ଜୟ ବାଣୀ କୁସୁମ କଳ୍ପ ବୃକ୍ଷୁଆଣୀ ସିଞ୍ଚିଣ ମନ୍ଦାକିନୀ ବାରି ପୁଷ୍ପବରସି ସ୍ତୁତି କରି ସହସ୍ର ଦୁନ୍ଦୁଭି ଶବଦ ବଜାନ୍ତି ଚତୁର୍ବିଧ ବାଦ୍ୟ ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ଅପସରି ମଙ୍ଗଳ ନାଦେ ମୋଦ ଭରି ଆଗରେ ଉଭା ତାର ରାଣୀ ବଳି ଘେନିଲା କୁଶ ପାଣି ବେଦ ବଚନେ ବାକ୍ୟ କରି କାନ୍ତ କାମିନୀ ମଦ ଭରି ବାମନ କଲେ ବେଦନାଦ ଧରଣୀ ଦେଲା ତିନି ପାଦ ଆତ୍ମସନ୍ତୋଷେ ଯେତେ ଧନ ଦକ୍ଷିଣା ଦେଲା ଯଜମାନ ତାର ଦୁର୍ଲଭ କଥା ଶୁଣି ଦେବେ କରନ୍ତି ଜୟ ବାଣୀ ବାମନ କରେ ଜଳ ଘେନି ପାଦକେ ଢାଙ୍କିଲେ ଅବନି ବାମନ ବଳି ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ଆଉ ମହି କାହିଁ ବଳି ବୋଇଲା ଦେବୀ ସ୍ୱର୍ଗ ବାମନ ପାଦ ଦେଲେ ବେଗ ଦ୍ୱିତୀୟ ପାଦେ ସ୍ୱର୍ଗ ଝାମ୍ପେ ଘୋର ଶବଦେ ଦିଗ କମ୍ପେ ଅଦ୍ଭୁତ ବାମନ ଶରୀର ପୁରିଲା ସ୍ୱର୍ଗ ଅଭ୍ୟନ୍ତର ବଳି ଯେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ସହିତେ ଅଛନ୍ତି ବାମନ ଅଗ୍ରତେ ଦେଖଇ ବାମନ ଶରୀର ଦେବ ଦାନବେ ଅଗୋଚର ନିର୍ଗୁଣ ଆତ୍ମା ସେ ସ୍ୱଭାବେ କିବା ଉପମା ଦେବା ଏବେ ବେନି ଚରଣ ଭୂ ଆକାଶେ ପର୍ବତ ଗଣ ଜଙ୍ଘ ଦେଶେ ବିହଙ୍ଗ ଗଣ ଜାନୁ ମୂଳେ ଉଡ଼ନ୍ତି ଜନ୍ତୁ ଅନ୍ତରାଳେ ସନ୍ଧ୍ୟାଦି ସଇ ବସ୍ତ୍ର ପ୍ରାୟେ ନିଜ ସ୍ୱଭାବେ ବିଶ୍ୱକାୟେ ଗୁହ୍ୟ ଦେଶରେ ପ୍ରଜାପତି ଜଘନେ ଅସୁରେ ବସନ୍ତି नाभि प्रदेशे नभ दिशे सपत सिंधु कुक्षी देशे उरे विराजे तारागण जिह्ने अलंकार भूषण धर्म विराजे हृद मध्ये निज शरीर अध ऊर्ध्वे स्तनमण्डले ऋत सत्यमने निवास निशानाथ कमला हृदये विराजे बेनि कमल करे साजे कंठे विराजे साम वेद आवर जेय बासवद बासव आदि दिगपाळे भुजे वसन्ति अन्तराळे गगन दिशे शिर देशे मेघे दिशन्ति केशपाशे नासिका मध्ये होई श्वास बहे पवन अणचास बेनि लोचने रवि दिशे वदने अनल प्रकाशे शपथ छन्दवाणी देशे जिह्वारे वरुण प्रकाशे विधि निषेध भूरु देशे रात्र दिवस पक्ष्मे दिशे ललाटे क्रोध प्रकाशयि अधर ओष्ठे लोभ बहि स्परशे कंदर्पर हयि रेते सलील विराजयि अधर्म पृष्ठ देशे रहे क्रमण मार्गे यज्ञ सोहे छायारे मृत्यु विराजयि हसित मायारे बसयि वृक्ष औषधि रोम गण आश्रित नाना पुष्पवन नदी समूह नाड़ी देशे अचल कूल नखे बसे ब्रह्मा विराजे बुद्धि मध्ये प्राणे देवता ऋषि साधे स्थावर जंगम सहिते कीट पतंग दिशे गात्रे सर्वांगे दिशे तीनि पुर देव मानवे अगोचर
निज आयुध अष्टभुजे शंख कमल चक्र साजे गदा सारंग असी वर तूण अक्षय बाण शर सुनंद आदि पारिषदे समीपे खटन्ति आनंदे दिग उभारी दिग पाळे मुनि विबुध अंतराळे किरीट अंगद उज्जल श्रवणे मकर कुंडल श्रीवत्स चिन्ह वनमाला कटीरे सुवर्ण मेखला वनमाଳାର गंध आसे भ्रमरे उड़ुछन्ति पाशे पादके धरणी पूरिला द्वितीये स्वर्गग्रस्त हेला दिग पूरिला अष्टभुजे मेघे दिशन्ति चूल माझे एमन्ते बामनर देहि तृतीय पाद ठाब नाही महत जन तपलोके लुचिले बामन मस्तके बोलोई दास जगन्नाथ अद्भुत बामन चरित सुजने चित्त एक चित्ते भाषा प्रबंधे भागवते बळी बामनर प्रस्ताव शोणी त्रितापुनिस्तरिव इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टमस्कन्धे वामन विश्वरूप प्रदर्शनं नाम ऊनविंशोऽध्यायः। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे हरि बोलो।